नीचे। Hi guys, good morning, Johar. My YouTube channel Alexius official में आप माँ सबका बहन, स्वागत करता हूँ। आयो बाबा भाई बंधु आज सब हमें सबे 148 बिरसा मुंडा कर महान पुरुष के माने के खातिर आज आय पहुंची जन्म जयंती के अवसर में हमने देविल तेलबाड़ी में। आज फ्लैग होस्टिंग करे के लिए जाती। फुल वीडियो अपना सब लगा हमनी देखा के चला गाइस, आज के flag celebration committee आगे जाबे देखे के लिए। चला के गाइस, आज के प्रेसिडेंट वीडियो शुरू करबे। तथा जनरल सर्कल में आज हमने Devil Telbari middle school play ground में जोनटा महान पुरुष ए वीर योद्धा हमनी के ए जननीय हम 148 साल हमनी के गुजर गए 2023 सन आज के हमनी के महान पुरुष के जन्म जयंती उपलक्षे हमनी के है हमी गौरव अनुभव करके हमनी के महान पुरुष के सबे जोरदार तालियां बजाए देबा। वीर बिरसा मुंडा भगवान के जय, भगवान मुंडा के जय। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्तर बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा। तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मांगे जागे। जन गण मंगल धायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की, भारत माता की जय, भारत माता की जय, बिरसा मुंडा के जय, बिरसा भगवान के जय, बिरसा भगवान के जय। जब तक सूरज चांद रहेगा बिरसा मुंडा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा बिरसा मुंडा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा बिरसा मुंडा नाम रहेगा। जल जंगल जमीन गति निजर जान ताके निछा बीच में एक एक जन अलग हो जाए। हमनी के रैली के संबोधित करे के लिए जाता ही हमनी बेसी समय नहीं लगो, जितना भी हमनी के फायदा लाइन के तो हमनी अपने सबे सबे के मिलाए के लिए चेष्टा करबा। महान पुरुष भगवान वीर बिरसा मुंडा जी की, महान पुरुष वीर भगवान बिरसा मुंडा जी की, महान पुरुष वीर भगवान बिरसा मुंडा जी की। बिरसा मुंडा अमर रहे, अमर रहे। माता की जय, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। सुन, बिरसा मुंडा जिंदाबाद, बिरसा मुंडा जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। वीर बिरसा भगवान के, वीर बिरसा भगवान के, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद के। बोलो वीर बिरसा मुंडा भगवान के। जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। बोलो वीर बिरसा मुंडा भगवान के, बोलो वीर बिरसा मुंडा भगवान के, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। सब जागी जा, जागी जा, सब जागी जा, जागी जा, सब जागी जा, जागी जा। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। बोलो वीर बिरसा मुंडा भगवान के, बोलो वीर बिरसा मुंडा भगवान के। जिंदाब जागी जा, जागी जा, सब जागी जा, जागी जा, सब जागी जा, जागी जा। गए हैं और हमने के बिरसा मुंडा के जो तू मोटिव है ओके जिया रखबे। अपने सबके इतने में अपने सबके रैली के समाप्त करो थी। बहुत बहुत धन्यवाद और जोहार जाना। मानुष के रूप में चिन्हा की देख होने से हमने के जोहार के आग बढ़ाई खोला सहले इस समाज के प्रति और आत्मा शांति और बिरसा मुंडा के रूप लेके जितना भी हमने के माँ बहन दीदी दादा सब आए हैं, जे सब विभिन्न दुकानदारी में किया जाए के हाँ थोड़ा देरी हमने के मीटिंग में आए के हमने के बिरसा मुंडा के रहे, बिरसा मुंडा के हमने शहीद दिवस और जन्म जयंती जन्म दिवस की खातिर हमने कोई के जाती और बिरसा मुंडा के रहे सकर विषय में हमने तो बात विचार करबई। और हमने के ये आदिवासी समाज अरुणाचल प्रदेश में हमने बसवास करत है, हमने के परिस्थिति हबे के हमने किरकन चलत है, किरकन दुख दर्द में आई से गिलाकर हमने के आज ये आयोजन करा सभा में हमने बहुत जगह में आई, बहुत गांव में आई, बहुत सर्कल में आई और बहुत जिला में भी आई, लेकिन हमने इतना एक भाग्यवान बोला हो हमने के महान पुरुष वीर योद्धा भगवान वीर बिरसा मुंडा लेके हमने आज इस सभा के कोई और इस सभा के हमने पाई थी। तो हमने के एक भाग्यवान से हमने के आदिवासी सब हमने एकजुट होके खातिर मौका पाई, लेकिन हमने देखे के पाइला माझे जितना भी सम्मानीय हमने के ग्राम पंचायत मेंबर तथा लीडर और हमने के ये सोशल वर्क करा। हमनी के जितना भी आदिवासी के जागृत के खातिर काम करा ये सेलिब्रेशन कमेटी में सब समूह भाग होहेन। सब मन के मोर दिगे से आंतरिक धन्यवाद और उमन को भी मैं जोहार जनात हूँ। जे हमनी के मूल मूल स्पीच स्पीच है से स्पीचटा के राखे के लिए मुके दे हैं। मैं ये welcome स्पीचटा के बेसी दीघल करे के लिए नहीं जाऊँ, जाते के स्पीच देख गए से बहुत बात आए और बात एक जनो करते रहलो समयटा आदाय हो जाए, किंतु हमनी बात आदाय नहीं हुई। सेरकम हमनी के दुख दर्द कर बात है, सबे का एक दो शब्द वक्तव्य राख के हमनी के रे आदिवासी समाज के किरकन जागृति होई, किरकन जागरण होई और हमने एकजुट होके किरकन हमनी के जे हक अधिकार है, हमनी ये हक अधिकार से वंचित हो रही सेकर विषय में चर्चा करबेन। हमनी के महान पुरुष वीर योद्धा भगवान वीर बिरसा मुंडा जी के जन्म जयंती, बिरसा मुंडा के रहे, कहाँ के रहे और हमने बिरसा मुंडा के क्यों हमने जन्म जयंती हमने पालन करीला और हमने के लगी सेकर विषय में सबे के तन्न तन्न करके निजर निजर वक्तव्य में डाइन धरबेन। मैं अपने सबके ये welcome speech में अपने सबके सब मोर आया बाबा भाई बहन दादा दीदी और बुजुर्ग हमने के गण्यमान्य व्यक्ति सबके सबके welcome जनाती, स्वागत जनाती और अपने मन हमने के ये दुई शब्द वक्तव्य थोड़ा घंटा बेसी समय नहीं लगी, उकर पीछे हमने के तुरंत हमने के मुकली सभा शेष हुआ लगे लगे हमने के दलीय नाच है, विभिन्न हमने के पार्टिसिपेट लेवा हमने के व्यक्ति सब आए हैं, उस सब भी हमने के समूह भाग करके ये मीटिंग के सभा में बैठल हैं, उस सब भी हमने के मीटिंग शेष हुआ लगे लगे हमने के अपन निजर नाच देख के।